मादरी बोलियुनि जे आलमी ॾियारे ते आर्ट्स काउंसिल कराची में तकरीब कोठाई वई। तकरीब में सिंध जे नाले वारनि सहाफ़िन, अदीबनि, शाइरनि ऐं सञा वदनि शिरकत कई। तकरीब खे ख़िताब कंदे मुक़ररीन जो चवणु हो त मादरी ॿोली जे मामले करे अॻूणे ओभर पाकिस्तान में ज़बरदस्त तहरीक हली। हुननि क़ुर्बानियूं ॾिनियूं, जंहिंखां पोइ माउ जी ॿोली जो ॾियारो मल्हाइजणु शुरू थियो। हुननि चयो त अॼु सिंध समेत समूरी दुनिया में पंहिंजे मुल्क, क़ौम, सकाफ़त तोड़े मादरी ॿोली सां चार रखंदड़ क़ौमूं ही ॾियारो मल्हाए रहियूं आहिनि। तकरीब में शरीक माण्हुनि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त सभ खां पहले अवांजे चैनल जे मार्फत दुनिया सॼी दुनिया जे मां ॿोलियुनि ऐं उन्हनि जी अज़मत खे सलाम पेश कयां थो ऐं आउं सम्झां थो त जेका मां ॿोली आहे उहा कंहिं बि ॿार जी सम्झ जी, कंहिं बि ॿार जे ज़हन जी, कंहिं बि ॿार जे अकुल जी ऐं मजमूई कंहिं बि क़ौम जे ज़हानत जी पीढ़ जो पथर आहे। इन करे इहा ॻाल्हि यादि रखणु घुरिजे समूरनि सिंधियुनि खे त जेकॾहिं उहे पंहिंजे पीढ़ जे पथर खे विसारे वेंदा, जेकॾहिं पंहिंजी माउ ॿोली खे विसारे वेंदा त माउ बि उन्हनि खां अलॻि थी वेंदी। हीअ ॿोली माउ सां गॾु आहे। सिंध अलॻि थी वेंदी, मुल्क अलॻि थी वेंदो, धरती उन्हनि खां अलॻि थी वेंदी। इन करे इहा ॻाल्हि त सम्झणु खपे। ॿियो, यूनेस्को अॼु 2017 जो जेको थीम ॾिनो आहे उहो थीम बि इहो ई आहे त माउ ॿोली जे पीढ़ ते बाक़ी दुनिया जूं ॿोलियूं जेतिरी बि सिखो, पर पीढ़ माउ जी ॿोली आहे। इन करे आउं सम्झां थो त असीं जेके बि माण्हू आहियूं उहे पंहिंजे ॿारनि खे सिंधी में पढ़णु सेखारियूं, सिंधी में ॻाल्हायूं, सिंधी में अॻिते वधायूं ऐं उन हिसाब सां ई असां सॼी ॻाल्हि पेश कयूं। हिकिड़ी ॻाल्हि यादि रखणु खपे त हिन में कमतरी जी ॻाल्हि ई कोन्हे। चाइना सॼो आहे, 1 अरब माण्हू आहिनि, उहे छो था ॻाल्हाइनि चीनी ॿोली? उन्हनि खे अंग्रेज़ी, फ्रेंच ऐं लातीनी छो नथी परेशान करे ऐं उहे दुनिया जो सुपर पावर कीअं थिया आहिनि? ऐं अॻे सिंध में जेका आहे कहिड़ी अंग्रेज़ी हूंदी, कहिड़ी हिंदी हूंदी, कहिड़ी उर्दू हूंदी, कहिड़ी फारसी हूंदी। ऐं सिंध जो हज़ारे सालनि खां ई मोहन दड़े जहिड़ो अज़ीम ऐं क़दीम जेको शाहकार असांजे साम्हूं आहे, त इन में कहिड़ियूं अंग्रेज़ी ॿोलियूं जिन असांखे एॾो शाहूकार बणायो। इन करे इहो तस्वर या कमतरी ख़तमु करणु खपे। हाणे सिंधी माण्हुनि खे हीअं करणु खपे, यार हीअ ॻाल्हि आहे त सची, पंहिंजे ॿार खे पढ़ायूं सिंधी में ऐं उनखे चऊं त ॿियूं ॿोलियूं बि पढ़े। मादरी ॿोलियुनि जे लाइ हिकिड़ी वॾी जागरता सॼी दुनिया में पैदा थी आहे ऐं आउं सम्झां थो त मादरी ॿोलियुनि जो हक़ जॾहिं महफ़ूज़ थिए थो ऐं उनजी हिन नमूने सां सार संभाल थिए थी त ईअं सम्झो त उन्हनि क़ौमुनि जी मज़बूती थिए थी ऐं क़ौमूं ई अॻिते हलनि थियूं। ॿी ॻाल्हि जेका अहम आहे उहा इहा आहे त मादरी ॿोलियुनि में जॾहिं तालीम ॾिनी वञे थी त उहा तालीम वधीक असराइती थिए थी, उन मां माण्हू ॿार वधीक सिखनि था ऐं ईअं सेखारे क़ौमुनि जे मुस्तक़बिल खे जटादार करे सघिजे थो। हिन साल जेको यूनेस्को जो थीम आहे उहो बि इहो ई आहे त क़ौमुनि खे जटादार मुस्तक़बिल कीअं ॾिजे ऐं उन घण ॿोलियाई जेका पढ़ाई आहे या मादरी ॿोलियुनि में पढ़ाई आहे उन वसीले कीअं क़ौमुनि जे मुस्तक़बिल खे महफ़ूज़ करे सघिजे। सो हीउ प्रोग्राम आर्ट्स काउंसिल ऐं सिंध वीहनि वारनि ॿिन्ही गॾिजी करायो आहे ऐं तमामु सुठो आहे। ऐं सम्झां थो त हिन क़िस्म जा प्रोग्राम हर साल थींदा रहनि ऐं ईअं मादरी ॿोलियुनि जी तरक़ी ऐं तरवीज जो कमु थींदो रहे त उहो वधीक सुठो आहे। उन जा सभिनी माण्हुनि खे फ़ाइदो थींदो। माण्हू न रुॻो मादरी ॿोलियूं सिखंदा पर मादरी ॿोलियुनि जे आधार ते ॿियूं ॿोलियूं बि सिखंदा। साईं, मादरी ॿोली तव्हांखे ख़बर आहे त अॼुकल्ह उन ते काफ़ी बहस बि थी रहियो आहे ऐं सेनेट जे अंदरि जेको आहे बिल बि हिकिड़ो पेंडिंग में पियल आहे, पहिरों पेश कयो वियो, उहो डेफर थी वियो। असां घुर था कयूं त जेके बि असां जूं जेके मादरी ॿोलियूं आहिनि उन्हनि खे जेको आहे क़ौमी ॿोलियुनि जो दर्जो ॾिनो वञे, जेके असां कॉन्स्टिट्यूशनल आइनी तौर ते चाहियूं था। जेको आर्टिकल 251 ऐं आर्टिकल 28 जेको आहे उन में इन शइ जी गुंजाइश आहे त प्रिजर्वेशन ऑफ लैंग्वेज, प्रिजर्वेशन ऑफ कल्चर ऐं उन्हनि जी इंस्टीट्यूशनल उनखे करण जे लाइ त असां सम्झूं था त जेके ॿार जेको ॼमे थो पियो उहो जेके पंहिंजी मादरी ॿोली जेका आहे उन में ई उहो कम्युनिकेट करे थो, मतिलबु ॻाल्हि ॿोल करे थो, घुर करे थो। जॾहिं हू इंस्टीट्यूशन में पहुचे थो त उनखे उर्दू बि पढ़णी थी पए, अंग्रेज़ी पढ़णी थी पए। असां हिन जे मुखालिफ़ न आहियूं, पर जेका बेस्ट कम्युनिकेशन आहे उहा त उनजी मादरी ॿोली में आहे। त जीअं सिंधी आहे, सिंधी हिकिड़ी अहिड़ी ॿोली आहे जेका सम्झी बि वञे थी, सवली बि आहे ऐं उनखे अगरि क़ौमी ॿोली जो दर्जो ॾींदा त इन में को हर्ज न आहे। ऐं यूनेस्को इन जे लाइ ई इनखे रिकग्नाइज़ कयो आहे। ऐं जॾहिं UN जो जनरल असेंबली जो हिकिड़ो रेज़ोल्यूशन आहे त मां सम्झां थो असांखे इनखे जेको आहे एडॉप्ट करणु घुरिजे। दुनिया जी इहा मञियल हक़ीक़त आहे त जेके मादरी ज़बान आहे उनजी अहमियत खे हमेशह बरक़रार रखियो वेंदो आहे। असां थोरो माज़ी में वञूं त
असांजे मुल्क जो अधु हिसो जेको मशरक़ी पाकिस्तान सॼो वेंदो हो उनखे अलहदगीअ जो जेको पहिरियों सबबु हुयो उहो बि उन करे हुयो जॾहिं उते ढाका में ऐलान कयो वियो त पाकिस्तान जी सिर्फ़ु हिकिड़ी ॿोली उर्दू रहंदी, जंहिं ते उतां जे बंगाली शागिर्दनि एहतजाज कयो ऐं अवाम ॿाहिरि निकिरी आई। उहो अॼोको ॾींहुं हुयो 21 फरवरी 1948। उन ॾींहं ते इहो ॻोड़ थियो ऐं उन खां पोइ अक़वाम मुतहदा यूनेस्को इन्हनि गॾिजी इन ॾींहं खे आलमी ॾींहुं करे मञियो वियो। त साबित थियो त माण्हू पंहिंजी मादिरी ज़बान लाइ केॾियूं वॾियूं क़ुर्बानियूं ॾियण लाइ तयारु आहिनि। असां वटि सिंधी ज़बान ॾाढी शाहूकार ज़बान आहे। अहिड़ी तरह जेकॾहिं इहो हक़ु पश्तो खे ॾिनो वञे, पंजाबी खे ॾिनो वञे, बलोची खे ॾिनो वञे ऐं सिंधी खे ॾिनो वञे त इहे चारई ज़बानूं पाकिस्तान जूं क़ौमी ज़बानूं थी सघनि थियूं ऐं उन सां उर्दू ज़बान ते या अंग्रेज़ ज़बान ते को बि फ़र्क़ु न पवंदो। असां सभई क़ौमूं हिन मुल्क में गॾिजी रही सघूं था, छो जो हीअ फेडरेशन आहे। असां सभिनी जी मुहबत हिन वतन सां आहे ऐं मादिरी ज़बान उन जो हिसो आहे। आउं चवंदसि त जेसीं ॿार खे तव्हां मादिरी ॿोली में इब्तिदाई तालीम न ॾींदा हुनजो ज़हन न वधंदो। रिसर्च ॿुधाए थो, तहक़ीक़ ॿुधाए थी त ॿोली सिखण जो अमल ब्रेन दिमाग़ सां जेको थिए थो, दिमाग़ यूज़ थो थिए त उनजो कंस्ट्रक्शन में मादिरी ॿोली जो रोल आहे। पहिरीं खां अखर सिखण खां पहिरीं ॿारु ॿुधे थो, पेट में बि ॿुधे थो ऐं नानी ॾाॾी जे हंज में बि उहा ॿोली जेको ॿुधे पियो, उहा साॻी ॿोली हुनजे ब्रेन कंस्ट्रक्शन यानी ज़हन खे ठाहिण में कारआमद थींदी आहे। अगरि तव्हां मादिरी ॿोली खे इग्नोर कंदा या उनखे पासे ते रखंदा ऐं अंग्रेज़ी उर्दू या जेका बि फॉरेन ॿोलीज़ आहिनि ॿार जे घर खां ॿाहिरि, त तव्हां हुनजे डेवलपमेंट में हुनजी जेका इर्तिका में तव्हां मदद न पिया कयो, तव्हां हुनखे कमज़ोर पिया कयो। हुनजी लर्निंग एबिलिटी, पढ़ण जी जेका हुनजी कुवत आहे उन में तव्हां दख़ल पिया विझो ॿार खे हिकिड़ी फॉरेन ज़बान में इब्तिदाई तालीम ॾियणु वक़्तु। सो अॼुकल्ह असां ॾाढो हिकिड़े ख़राबु सूरत हाल में आहियूं सिंधी ॿोलीअ जे हवाले सां ऐं सिंध जे ओवरऑल वजूद जे हवाले सां। कंहिं बि क़ौम जो वजूद जे तरक़ीअ लाइ उन जी ॿोली तमामु अहमियत रखंदी आहे ऐं सिंधी ॿोलीअ खे जेकी ख़तरा लाहक आहिनि, जेके फेस करे थी, उहे तमामु घणा आहिनि। हाणे सिंधी ॿोली इवन सिंध जे ॻोठनि मां बि निकिरंदी थी वञे। शहरनि जी त ॻाल्हि ॿी आहे, पर उहा शहरनि जेका ॻोठनि में सम्झी वेंदी उहा बि घटि बि थी थिए। जीअं मां सवेर ॻाल्हि कई त अॼुकल्ह असांजा माण्हू इहो फ़ख्र सां ॿुधाइनि था त असांजो पुटु या असांजो ॿारु फर अंग्रेज़ी थो ॻाल्हाए, पर उन्हनि जी सिंधी कमज़ोर थींदी थी वञे या सिंधी लिखी बि नथा सघनि। सो इहा फ़ख्रु करण खां वधीक इहा रोअण जी ॻाल्हि आहे असां सभिनी जे लाइ। ऐं अॼु कॉन्फ्रेंस थी रही आहे, मां चाहियां थो त अहिड़ियूं वधीक कॉन्फ्रेंसूं थियनि, ॾाढा ॿोलियुनि ते ॻाल्हाइनि त जीअं ॿोलीअ खे असां अञा वधीक तरक़ी वठाए सघूं। दुनिया में इहा ॻाल्हि साबित थी चुकी आहे त जेकी बि इंसानु पंहिंजी मादिरी ॿोली में ॻाल्हाए थो या हू लिखे पढ़े थो, उनखे वधीक सम्झ में बि ॻाल्हि अचे थी ऐं हुनजी मादिरी ॿोली जी बका बि उन में थिए थी। हाणे असांजे हिते पाकिस्तान में ख़ासि तौर ते असांजी सिंध में हींअर घणे ॿोलियुनि जो रवाजु थी वियो आहे, माण्हू अची विया आहिनि हिते, सेटल थी विया आहिनि ऐं असांजी ॿोली खे पुठियां धिकियो पियो वञे। तंहिंजे करे असां कोशिशि था कयूं त असांजो लिखणु पढ़णु असांजी दफ़्तरी ॿोली पंहिंजी मादिरी ज़बान में हुजे, जंहिंजे लाइ असांजा दोस्त जेके वठी रहिया आहिनि, एफर्ट्स वठी रहिया आहिनि,
उन्हनि खे कामयाबु करण लाइ ही सिलसिले जा प्रोग्राम असीं कंदा रहंदासीं। ज़बानें किसी की भी हों, सिंधी हो, पंजाबी हो, बलोची हो, अफ़गानी हो, कोई भी हो, ज़बान ज़बान होती है। और मदर टंग जो हमारी होती है, अगर तमाम ज़बानों को एक ज़बान मिला के बनाई जाए तो वो होती है प्यार की ज़बान। तो लिहाजा हमें अपनी ज़बानों को और दूसरों की ज़बानों को मिक्स करके उसको फ़रोग़ देना चाहिए, ताकि यही ज़बान आगे चल के हम सब में आपस में दोस्ती का और भाईचारे का सबक दे। और हम आपस में जब मिलेंगे, साथ रहेंगे, तो इन्हीं ज़बान के और मज़ीद फ़रोग़ होगा। तो इसके फ़रोग़ के लिए हमें आपस में एक दूसरे की ज़बान को अपनाना चाहिए और उनके साथ मिलकर रहना चाहिए, ताकि ये ज़बान हमारे आगे काम आए। तो ही लाज़मी आहे त तव्हां पंहिंजी मादरी ॿोलीअ खे पहिरियां सिखो, इन खां पोइ तव्हां खां जेतिरो थी सघे तव्हां भली दुनिया भर जी ॿोलियूं सिखो ऐं इंटरनेशनल लैंग्वेजिस जहिड़ियूं बि आहिनि जिते जिते तव्हां वञण था चाहियो त उहे बि तव्हां लैंग्वेज ज़रूरु सिखो। मादरी ॿोली जे आलमी ॾियारे ते जिथे मुक़ररनि पारां सिंधी समेत ॿियनि ॿोलियुनि खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियण जी घुर कई, उते साॻिए वक़्तु उन ॻाल्हि जो बि वर्जाव कयो वियो त जहिड़े नमूने सिंध जी तहज़ीब क़दीम आहे, बिल्कुलु तहिड़े नमूने सिंधी ॿोली पिणु क़दीम आहे। तंहिं करे तारीख़ी हक़ीक़तनि खे नज़र में रखंदे सिंधी ॿोली खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾिनो वञे।